नमस्कार, जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी के नंबर 1 यूट्यूब चैनल म आप जम्मो झन के स्वागत हे। त समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। कलेक्टर जनदर्शन म सुनिन हे आम जन के समस्या। बेलादुला के ग्रामीण मन पहुंचिन कलेक्टर दरबार, कुल 36 आवेदन मिलिस। कलेक्टर अउ जिला दंडाधिकारी श्री अमृत विकास तोपनो कलेक्ट्रेट कार्यालय सभा कक्ष म जनदर्शन के माध्यम ले जिला के दूर दराज के गांव ले आए लोगन मन के समस्या सुनिन हे। एक छत के तरी सबो डिजिटल सुविधा, अब जन्म से लेकर मृत्यु तक के सबो सुविधा डिजिटल रूप म उपलब्ध हे। इंडिया पोस्ट पेमेंट बैंक के नवा बैंक खाता संग डीबीटी लिंक के संग अउ सबो सरकारी योजना के लाभ उठावा बेलादुला के प्रिया लोक सेवा केंद्र म। सक्ती पुलिस के नवा पहल, औषधि विभाग के संग चलाए गइस दवई दुकान के चेकिंग अभियान। पुलिस अधीक्षिका अंकिता शर्मा के निर्देश म कार्रवाई, जिहां सक्ती क्षेत्र म नशा के बाढ़त अवैध कारोबार म रोकथाम लगाए के दिशा म पहल। अवैध रूप ले मादक पदार्थ ह गांजा बेचत पाए जाए ले आरोपी ल करिस गिरफ्तार। पामगढ़ पुलिस के कार्रवाई, जिहां आरोपी जीवन लाल यादव, पिता मोहन लाल यादव, उम्र 44 साल, रहुइया घिवरा, थाना बिर्रा, जिला जांजगीर चांपा के कब्जा ले बरामद बैग म रखे कुल 5 किलो 200 किलोग्राम गांजा, कीमत 1,04,000 रुपया मौका म जब्त। दारू पिए सेती पैसा के मांग करत हुए गाली गलौज अउ जान ले मारे के धमकी देवइया तीन आरोपी गिरफ्तार। अकलतरा पुलिस के कार्रवाई, जिहां आरोपी के कब्जा ले घटना म प्रयुक्त मोटरसाइकिल मौका ले बरामद। नाबालिग बालिका ला बहला फुसला के भगा ले जाके दैहिक शोषण करोइया आरोपी गिरफ्तार। थाना पामगढ़ पुलिस के कार्रवाई, जिहां आरोपी जसमेर कश्यप, पिता रत्नाराम कश्यप, उम्र 22 साल, रहुइया चना लहरी, थाना इस्लामाबाद, जिला कुरुक्षेत्र, हरियाणा ले गिरफ्तार करे गइस। प्रधानमंत्री उज्ज्वला योजना के नवा फारम जमा करे जा सकत हे अउ ई-केवाईसी के काम घलो अब चालू हे। नवा गैस कनेक्शन सेती ऑनलाइन आवेदन सक्ती जिला के डिजिटल पंचायत बेलादुला के प्रिया लोक सेवा केंद्र म संपर्क करव। बलौदा ज्वेलर्स दुकान म ग्राहक बन के चोरी करोइया दू महिला आरोपी गिरफ्तार करे म मिलिस सफलता। मामला बलौदा पुलिस के कार्रवाई, जिहां आरोपी के कब्जा ले चोरी करे गए पायल, चार नग बिछिया, कीमती 13,000 रुपया मौका ले जब्त। शराब पीकर वाहन चलोइया अउ यातायात नियम के उल्लंघन करोइया के विरुद्ध मोटर वाहन अधिनियम के आने-आने धारा म लगातार कार्रवाई। सुन्ना मकान ले चोरी करोइया आरोपी ल जांजगीर पुलिस करिस गिरफ्तार। मामला जांजगीर पुलिस अउ साइबर सेल जांजगीर के संयुक्त कार्रवाई। सरकारी राशन ला बेचत रंगे हाथ पकड़े म दुकान संचालक। मामला सक्ती के पीडीएस दुकान के। अफरा तफरी करत खाद्य विभाग के अधिकारी मन दुकान संचालक ला रंगे हाथ पकड़ के करिस कार्रवाई। एक व्यापारी के पिकअप म सरकारी चावल लोड करत रहिन। सूचना मिलत ही एसडीएम संग खाद्य विभाग के अधिकारी मौका म पहुंच के करिस ए बड़का कार्रवाई। छत्तीसगढ़ म देह व्यापार के खुलासा, लॉज म संचालित होवत रहिस जिस्म के कारोबार। आपत्तिजनक हालत म मिलिस लड़का लड़की, जेमा सात लोगन के होए हे गिरफ्तारी। बलौदाबाजार म अब बवाल, ये संगठन के प्रदेश अध्यक्ष अउ उपाध्यक्ष होइस गिरफ्तार। अब तक 158 गिरफ्तार। बलौदाबाजार म 10 जून के होए कलेक्ट्रेट अउ एसपी कार्यालय म आगजनी अउ तोड़फोड़ के मामला म ये लगातार कार्रवाई। जल शक्ति ले नारी शक्ति थीम म जल संरक्षण के विषय ल लेके जन जागरूकता कार्यक्रम के 12 जुलाई के होही सक्ती जिला के सबो आंगनबाड़ी म आयोजन। संग ही संग महिला अउ बाल विकास विभाग म मातृत्व लाभ हफ्ता के आयोजन, जेमा एक पेड़ अपन माँ के नाम थीम म वृक्षारोपण के आयोजन होही। जिला के सबो विकास खंड म होही जिला स्तरीय जन समस्या निवारण शिविर। 12 जुलाई ले लेके 27 दिसंबर तक होही ए आयोजन। सरकार के जम्मो योजना ले जुड़े सबो समस्या के समाधान सेती जिला स्तरीय जन समस्या निवारण शिविर के होही आयोजन। सक्ती जिला के 37 भक्त मन रामलला दर्शन करे सेती होइन हे रवाना। कलेक्टर अउ जनप्रतिनिधि मन हरा झंडी दिखा के करिन हे रवाना। लोगन मन म भारी उत्साह। हमर चैनल सीजी पंचायत न्यूज म रोज नवा नवा छत्तीसगढ़ी बोली म समाचार सुने सेती चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव।